ضلع بھر کی طرح ضلع صوبتپور میں بھی کچی کنال سے آنے والے سیلابی ریلوں نے سٹی صوبتپور کے نوائی گاؤں دوست محمد گولہ کا نقشہ ہی بدل دیا ہے۔ سیلاب سے کئی مکانات منہدم ہو گئے، لیکن تاحال ضلع انتظامیہ کی جانب سے کسی قسم کی ریلیف فراہم نہیں کیا گیا۔ اب سردی کی شدت بڑھنے سے سیلاب متاثرین کے مشکلات بڑھنے لگے ہیں۔ لوگ قسم پرسی اور بدحالی کی زندگی گزارنے پر مجبور ہیں اور حکومت امداد نہ ملنے کی وجہ سے اس وقت کھلے آسمان تلے بیٹھے ہوئے ہیں۔ گرمیاں تو جیسے تیسے کر کے گزار لی، لیکن اب اس شدید سردی میں گزارنا انتہائی مشکل ہے۔ مزید گاؤں والوں نے وش نیوز سے بات چیت کرتے ہوئے کہا کہ نہ ڈی سی طرفوں نہ اے سی صاحب طرفوں اسے کا شے نہ ملو نہ انجو طرفوں، باقی باوجود ہاں تا پان منظر ॾिसो था हर को साल ते तंबू हयूं वेठा हूं उहो बि बाहि सां मिलिया आहिनि। हिकु ॿ दाणा सीअर जे सीउ ख़ौफ़ को असां वरिता आहिनि, पैसो बि न हो, मजबूरीअ ते हालत में। उन जे बावजूदि असां न इंजोज आयो आहे, न को डी सी साहिबान आयो आहे, न ए सी साहिबु आयो आहे, न को पटवारी आयो आहे। असां जाॻियूं बाॻियूं तव्हां पाण मंज़र ॾिसो था सॼो तव्हांजी अखियुनि जी अॻियूं ने असांजा ज़मीन आहे सॼा बुॾी तबाह थियल आहिनि। उन्हनि को बावजूदि असांखे का शइ बि वासूल न थियो आहे। इसी सवार दरख्वास्त है तो एवा भाई मात सदराम निश्चित जीरो छका निश्चित जीरो छका तो मैं ख्याल न खनगा मैं डीसी साहबार एसी साहबार मैं अर्ज है तो एजा विजिट खना गिंदा पेरों अच्छो न कुछ मार दे पेरों विजिट खना गिंदा गिंदगा फरा और हर चीज के शा 20 सगी हमा के शिंदा गवर्नमेंट तरफा फंड फेरा गए तो जायज दे मा ना जायज न लोठूं नींद मा 0 पॉइंट छका निश्चित सदर सोबतपुर निश्चित। अब ज़रूरत इस अमर की है कि सोबतपुर के ज़िला इंतज़ामिया और फलाई इदारे इन मुतासरीन की इमदाद के लिए इक़दामात करें और मुतासरीन के लिए छत, राशन, गर्म कपड़े और कंबल फराहम करें ताकि मुतासरीन अपनी ज़िंदगी आसानी से बसर कर सकें। मोहम्मद हसन लांगो, वश न्यूज़, सोबतपुर।